नमस्कार, हम रोशन कुमार पांडे स्वागत करत बानी आपके हमार चैनल बतकही अड्डा में। त हम आशा करत बानी कि आपके सावन बहुत पवित्र बीतत हुई, अच्छा बीतत हुई। लेकिन जब यूट्यूब खोलत हो खब तो रउआ लागत हुई, और जब भोजपुरी गाना सर्च करत हो तो रउआ लागत हुई कि ना कुछ तो गड़बड़ बा। ठीक वैसे ही जब हम भोजपुरी गाना नया सर्च कनी सुने खातिर सावन में, तो हमरा लागल कि ना कुछ तो गड़बड़ बा। हमार अचानक से नज़र पड़ गई आजमगढ़ के शेर कहे वाला गायक पे, जेकर नाम है समर सिंह। उनकर एगो नया गाना आयल बा कि ना समर सिंह, हम पूछल चाहतनी कि गाना में कहे वाला का बात बा। और कहत रही कि नहले रहनी हम साया खींच के आ नाच दिहलस सैया छोरी खींच के। मतलब गाना में कहे वाला का बात बा। और ठीक बा, मान ले तनी रउआ कहिए दिहनी तो नाच के कहे वाला का बात बा। नसलस कहाँ, रउआ कहतनी कि नाच दिहलस। वो तो भाई पियक्कड़ है, उसको क्या पता है। आप वीडियो में दिखा रहे हैं कि वो पियक्कड़ है, बाहर से पी के है, तो उसको बेचारे को क्या पता है कि आप साया पसारी हैं कि साड़ी पसारी हैं कि कुछ और पसारी। तो बेचारा अबोध बालक है, बाहर से आया है, वो भी नसाया हुआ है। का कहीं तो वैसन समाज के पसंद ना है जे भोजपुरी के बहुत आगे देखल चाहता। गाना जाके गा दिहल और फिर ओकरा के वीडियो पे लड़की नचा दिहल और छाती चौड़ा कह के कहल 5 मिलियन 10 मिलियन 50 मिलियन। तो कोनो मिलियन तहार ना, वो छोट सोच वाला भोजपुरी दर्शक के बा जो तहरा के स्टार बनैले बा। ना तो तोहन लोग स्टार ना, सुपर स्टार वाला हाल बा। वो सुपर स्टार ना हाउ जौन 5 रुपया के मिलेला और कुछ देर बाद ओकरा के छोड़ के लात से दबा दिहल जाला, ऊ वाला हाल बा। बढ़िया बढ़िया गाना निकाले के काम बा, कहे से कि भोजपुरी एगो भाषा ना, एगो सम्मान है। धन्यवाद। हर हर महादेव।